किसके दिक्कत हो भाई? दिक्कत तो सारे है यार। दिक्कत तो पूरे घर में है इसी, देखो क्या है। मम्मी की ज्यादा है, मम्मी थोड़ी, मम्मी थोड़ी मम्मी रह कती ज्यादा। भाई, बावली केसर मलका के करया करो? केसर मलका जी, अंदर जी दिया करें। छोड़ दिया करें बाबा। छोड़ दिया है। बकरे में, मेंढे में जी कोनी होता। ना जी। हैं? वो तो हमने शुरू से सूर देखता है, जो पीढ़ी थी, वो देखती आ रही है, तो बताओ उसमें कुछ हम बदलाव किस तरह कर दे? मन्ने बदलाव की नहीं कही, मन्ने तो जी की बात कर कही। हाँ, तो जी तो है। वो जी है। जो आपने बताया, जी दिया। घर में जनानी किस किस ने दिखे है भाई? एक तो करना देखती, पहला दिखे। सब सिंह बावरी भाई, किसने दिखवाया? एक भगत बुलाया था जी उसने। हैं? उन्होंने दिखवाया था, एक भगत बुलाया था। दिखवाया कि नाम में लुआया था जी, ले, वो अलग तो थोड़ा ना कुछ करवाया था। मतलब उसने वो करो। तो जो बात है वो पढ़ो, वो तेरा पढ़ो। हमने, हमारे मन था सिर्फ केसर मल बावरी की थी। हाँ, पर वो जो भगत आया था उसने अपनी तरफ से दिया। लेकिन हम भी जब, हाँ, वो माना करता। हम तो हमारी ऐसी कोई यो भाई नहीं थी। बैठाया था जब होया था ये। पूरा काम भी नहीं बना। मन्ने नू बूझी, सवल सिंह बावरी ने थारा दिखवा गया ना कोई? हाँ, दिखवा गया बाबा। ठीक है। ये मैं तो जीतमल बावरी ने मानू, थारा दिखवा जाऊं। सही बात है। सही बात है बाबा जी। किसी किसी को मान के दिखवाना। भाई, वो मेरे घरवत की बात से, वो मेरी मानता से, मैं चाहे काले चोर ना मानता हूँ, हैं? ऐसा है बाबा। किसी का दिखवाण का के कादा भाई। सही बात है भगत जी। हैं? और चलो कोई चीज दिखवाई भी गई और दिखवाई भी जावे। वो ऐसा है था कि वो 4 महीने का हमने थोड़ी सी तो पापा बढ़िया। उसने मानता कुछ ऐसा वो ना मेरी सुन ले। सुन लियो पहला फिर। मेरी सुन ले। इसी बात कोई ना कि कोई चीज दिखवाई नहीं जाती। पर कम रात हो। रात हो। हाँ, रात। हमने नू तै बेरा हो कि हम इस देवता ने धोखे हैं, हाँ, कुछ तो धोख किस कारण रहे हैं? क्या तई धोखे है? तो बाबा उसने भाई, रोल में, सोल में वो देवता हो, हम उसने भूल रहे हो, जब तक बात दिखवाने। दूसरी बात, एक नू कहता हो भगत कि भाई, यो एक फलाना देवता से, और मैं इसने मानू, और यो तुमने धोखना पड़ेगा। तो धोखवाण ते पहले उस ते पर्चा दबा। पर्चा यो था, 3-4 महीने से ही हमारे घर में सुख शांति थी, इससे हमारे वो फिर दुख गया। दुख गया तो हमें कोई दिक्कत नहीं है, उसके पर जो हम केसर मलका दिया करते, हाँ, वो उससे मैं नाम ले रहा, हम अलग तो कुछ नहीं अलग तो कुछ नहीं कर रहे उसका। उसका अलग तो हम कुछ नहीं दे रहे, बस हाँ, नू कहा तो उन्होंने, अक हमने भाई इसका वो करा है, इसका हम वो पूजा ले रहे हैं। पांच कबाब धरया करते, उसके पांच और धरवा दिए। हाँ। बोले, इस समय नाम लिया, बस हमने और कुछ नहीं। सेवादार के उस समय करन। भाई, चाले की बात से। थारी थाली में धंगतानी तो कोई खाओगा, खाण दोगे? देखो सर, उसके अंदर तो हमारे भगत जिस तरह बता दिया, उस तरह हमने मान ली। दुखिया आदमी। दुखिया आदमी तो बड़े हो रहे थे। दिया कि भाई थारा राम के तो करियो ना, मत करियो। मत करियो। उन्हें लाग लूग ना लगाई मारे कुछ। फिर ही धोखते हुए ना उन्हें। ना, धोखे हैं जी। हैं? एक तो उसमें माने हैं, एक का कबाब में दोनों के कर दे दो पूजा। तो वो धोखना ना है जी? धोखना ना कहते उसने। उसने तो मानना ही है। हाँ, तो वो धोखना ही हो गया। हाँ, तो उसी में मतलब कर रहे जो पहला देते आ रहे थे केसर मल दादा का। उस समय उसकी पूजा लगवा दी उस समय। भाई, बावली केसरमल तै बूझ के धोख्या था। हाँ जी। बावरी केसरमल ने इजाजत दी थी। बिल्कुल। उस टाइम पर तो सब कुछ होया था जी। हाँ। के भाई ने धोक ल्यो। फिर ये बावरी केसरमल की चला गया भाई। यो तो म्हारे समझ में नहीं आ रही। जब बाबा उसे के सरा था, सबर सिंह भी उसे के सरा था, वो भी केसरमल भी उसे के सरा था। जो करूँ ना कहीं करा मना हाँ कर ली। यो म्हारे तो या चीज समझ में ना आती है, चिंगरे क्यों हैं? म्हारे जितने पूजा पाठ और म्हारे जितने सब कुछ किसी ने नहीं कर लिया आज तक, किसी ने भी। हमारी कॉलोनी में कोई तो नहीं। कोई भी नहीं करता। और म्हारे जितनी देखभाल इनकी कोई नहीं रखता। ये चिंगरे क्यों? हमने तो चिंगरे भाई तो हैं। पर दोनों का नाम ले लिया हमने, क्या दिक्कत है? बता। हम नाम ले रहे हैं, नू थोड़ा ना छोड़ के भाग रहे हैं। हाँ। पूछते पूछते भी यो हाल है, तो फिर तो गलत बात है। देव देवता की भी गलत बात है। फिर क्यों चिंगरे हैं? कदे माई चिंगर जा है, कदे बाबा चिंगर जा है। कितने भी जा लो, ये सब तक ये पाओगे दोनों जने। माई पादरी मान जा, तो बावरी चिंगर जा है। मेरी बात। बात तो ये है सारी। जब इसे बात का नहीं बेरा हो, तो इसी ये बात होया करे। हाँ, हो जाए तो। बेरा नहीं जी। ठीक है। हाँ, ये तो निस्तारा है। भगता के 36 आसन सै। वो बावरी केसरमल घर के किसे बालक में आके इजाजत देता, घर का सेवादार आके किसे में इजाजत देता कि हाँ भाई, इस देवता ने धोको, जिब तक बात लागे थी। हाँ, ये ना आया। ठीक, ना तो भाई, कौन सा ऐसा देवता है जो अपने भगत के जी की नहीं करता और अपने भगत की राखता कोई नहीं? एक देवता कोई सा बता दो भाई। पर नू कही, थड़े थड़े ना सलाम हैं, आप अपने खाने हैं, आप अपने हाने हैं। बिल्कुल। ठीक है, हमारी घरवत के खाने का, नू कही बावरी तो एक केस है, केसरमल। ठीक भाई, थम भी धोक रहे हो। जगत धोक रहा है, सै तो एक के, पर बात तो न्यारी न्यारी पाओगी, खाने तो न्यारे न्यारे पाओगे, हैं? तो वो खान्या का ही रोला सै, और तो कोई बात कोई ना भाई। हमारे घर परिवार में एक और भाई धोक रहा है। इब नू बताओ भाई, तील धरया करते कदे? धरो। धरा। कद धरी थी? जब तो हमारा पोता हो, जब उस टाइम पर करते हैं। मैं पी लेगा। ऐसा कोई प्रोग्राम हो, उस टाइम पर तील धरा होता है। सैयद पै गए कै दिन हो गए? बाबा, जब हमारा ये पोता होया, 4 साल का हो गया, हैं, उस टाइम पर हम शहीद पर भी गए हैं। सारे काम कर दिए हमने। जब उसके बाद हंसी खुशी में, मतलब, जाते रहे। उसके बाद होली पर, दिवाली पर गए कदे? ना जी ना, ये हमारा कोई लाग नहीं है। हाँ, पहले तो नहीं मना। शुरू तो नहीं हुआ, जब कोई खुशी हो, उस टाइम पर सारी जगह जाया करें। ब्याह शादी हो या होना जामना हो। जो करीब हमारे बड्डे ने तो दूसरे लान भी कर रहे हैं, हम तो उस तो ऊपर किस जाते। भाई, लाग तो वो है पुगाई जाएगी भाई, जो कदे तो चलती है। बिल्कुल जी। वही कर रहे हैं। भाई, एक तै बावरी केसरमल जगह सिर खड़्या नहीं हो रहा। अच्छा जी। हाँ, ठीक है। अरे एक भाई या ठाडी, ठीक है, रै में रै, दोनों आ गई। गुड़गांव वाली पाथरी वाली। पाथरी वाली। दूधनी। इसके भी धाम पे हर बार जावां हम तो, हैं? छोरे का ब्याह होया उस टाइम पर भी गया, पोता होया जब भी गया। नहीं, नहीं, ये छोरा भी भगवान ने ब्याह रखा, कहीं जाता रहे जब माता रानी बुलाओ जब तो चले जाओ। आए बुधवारे का प्रसाद देन ला। हाँ। छोरा कितने ते भी आता हो, जब भी चुकता नहीं प्रसाद लाए बिना। हमने तो सुबेरे शाम इसका नाम लेकर उठे हैं और नाम लेके सोवे हैं। अरे होका तकरीबन केसरमल बावली कदे सुनाया नहीं था, रुस जाएगा। केसरमल बावली रुस्सा बैठा नहीं। और सीधा है। या तो रुस्सा पूछ लेना जब। के कारण है भगत जी? खूब रुस जा भाई। अरे भाई, भगत जी, के बात है? बताण लाग रहा झोल सिंह बावरी वाली बात। मुरथल हम जाना है रे, हैं? बाबूजी, कारण सुनो, आपने अपनी कह दी। बाहर का आदमी आपकी थाली में रोटी खोसेगा तो बाबूजी आप ना दो। भाई बाबूजी, उस टाइम पे तो इनने दोनों ने कहाँ कहाँ भर ली थी, एक बोला तो ठीक है। घर के किसे भगत माँ का भरी थी? हाँ। फिर जब आप तै या बात समझाई, बाबा इब्बे कह लाग रहा, हमारा दादा आ रहा, के देवता भगत की भी रक्षा करे। उसे में आके कही थी ना उसने। जी जी, एक आदमी कोई से बात कर लो। ठीक है। एक आदमी कोई भी बात कर लो भाई। आड़े किसी की गलती नू ना कही कि भाई थारी गलती है इसमें, पर दुख का जो कारण है ना, थारे घर में जो दुख हो रहा है, उसका कारण बताया जा रहा है। इसमें चाहे थारी गलती हो या ना हो, उसका कारण ना बदले। वो तो हमने मान लिया। कारण यो है बाबा सोहन सिंह बावरी जो दादा बतान लाग रहा। तो ठीक है दादा, ये भी सही है। ये थाली का मैटर है, तो फिर ये भी कुकर के हो भाई? हाँ, यो बात बुझो। हाँ। तो हमने ना बोलना, बीच में बोल पड़ो तो हमने ही सारी ज्ञान है। ये बेबे तो बोलण तो लाग रहे, और किस तरह बोल्या करे, ये बोलण तो लाग रहे। मतलब सबर सिंह ने दिल दुखवा दिया। और? अच्छा। ना खुश है बाबा केसरमल बावरी इस बात ते। ठीक है। बताओ। बाबा करेगा दादा। भाई, ढाई टप्पे की बात थी। कोई ऐसा भगत किसी देवता ने दुखवा गया अर घर में भाई काली फेर जागी, ते फेर उसते बूझी क्यों ना, उसते कही क्यों ना भाई कि भाई देख। भगत जी, उस तक ये लागी हमारी दू तड़ाक, समझ गया? एक गलत आदमी घर में घुसेगा तो कौन घुसने देगा? उसकी ये लागी दू तड़ाक, और ना या उसने घर में बुलाते। ते वो जिद बहस में कर गया होगा बाहर। भाई, तो कुछ भी कर गया। मेरी सुन लो। तू तड़ाक, ठीक। इब जब कोई भगत अपने देवता ने दुखवा के जा सके है, तो फिर वो उस तै नू भी कह सके, भाई, ना हूँ दे मार। ये बात भी मार देगा तो मार देगा, मारना तो है। और इस तरह वो देवत नहीं जो कहने ते बार में मार देगा माणस ने। वो देवता नहीं मानता ना तो उसने। वो देवता ना हम दोखते को ना। और जब करते करते हाँ। मारेगा तो फिर मारेगा। सही बात है। जो नहीं करते हो तो जो गलती है। हाँ। ये तो और मतलब यह बात सही है, गलत बात बड़ी मान्य है। हाँ। गलत बात क्यों मान्य है? भाई, सुन ले। मुरथल बेरा होगा कित से? बेरा है जी। सफीदो बेरा होगा कित से? हाँ, बेरा। जार बूझिया। हाँ। के? के करते करते तू हमारे गैल क्यों गलत कर रहा, जा बूझिया। तेरे ता बोल पड़ा था कोई सा। साहब, हम जिद नहीं देखो, करते, हम जिद नहीं करते। भाई, अरे जिद वाली ये बात से, अरे ये बात कौन सी हो रही है कि करते करते भी करते कर शान है किसे पे? दुनिया करे है रही सेवा की। के करया सेवा में? ओके, जोत माई धोक दी, बावरी धोक दिया, सोच धोक दी, दुनिया धोके है। कुण ना धोकता? कुण सा होके ना लाता, कुण सा जोत ना लाता, कुण सा के कर्म ना करता, सारे करे हैं। हैं? वे भी पड़े हैं जो खड़ी तपस्या कर रहे हैं कि ले भाई बावरी केसरमल मेरे सर आ जा, उनने सपने में भी नहीं दिखता। हैं? बे झाड़ झाड़ के जूत मारण लाग जाओगे। इस तरह हैं? कि मन्ने सब कुछ गाळ दिया और फिर भी नहीं सुन रहा। इस तरह फालतू को तो फिर जिस मार देंगे वो इस तरह बत्ती। तो करें। हाँ, हाँ। दादा दुखी होते कहवैं हैं, के करें? हाँ। बेबे, थम दुखी होते कहो, ठीक है, मैं मान गया। मन्ने किसे का लेके नहीं खा रखा, ना बावरी का, ना और किसे का, जो मैं किसे की दाब मानूंगा। जो बात होगी, जो मेरे आगे होगी भाई, वो तो मैं बताऊंगा। और रही हर बात पे के भाई करते करते भी नू करेंगे, करते करते भी नू, मानता हूँ, मन्ने दिखता कोनी के थम के करो और के नहीं करते। और फिर भी परेशान हो, हैं? मन्ने दिखता कोनी। हैं? भाई, मैं के किसे तै नू कहूंगा नहीं जाके कि जब ये बालक सब काम करण लाग रहे हैं, ते दुखी क्यों सै? तेरी राजी नहीं थी, तो चाहे सपने सारकी में, चाहे किसी बात में, इनने औसान दे देता कि रे यो काम गलत हो रहा है, इन्ने मत ना होने दो। हाँ, यह बात भी सही है भाई जी। ठीक है, इब थम अपनी जुबान तै नू कहो कि भाई जब कोई गलत आदमी घर में आ जा और फलानी ढकड़ी बात, इब गलत तो गलत सै भाई। ठीक है, सभा बैठी है ना, थम बालक और ना मैं बालक गलत, माणस गलत कित होया करे। बिल्कुल। ठीक है, तो भाई फिर वो के भाई उल्टे सुलटे गंडे नहीं लागे जा सकता। पापा इतनी जोत पूजा कराई, होका लगाओ, सब कुछ सही बात है वो तो। बेबे, थारी बताई मन्ने जोत की कमी काढ़ी हो, थारी बताई मन्ने नू काढ़ी हो के थमने बावरी का दिया कोन्या। थारे तै मन्ने नू कही हो के थमने माई का नहीं दिया। मन्ने थारे तै नू कही हो थम सेवा नहीं करते। कही मन्ने कोई ऐसी बात? कोई ना, अपने दादा आगे गलती जो काम थम करण लाग रहे हो, मन्ने दिखे भाई, यो ठीक चाल रहा है इनका काम। ये अपनी करणी पे ठीक खड़े हैं, करण लाग रहे हैं। पर जो गलती, जो कसर छोड़ गया, मन्ने तो वा बात बताई, ठीक। इब सोहल सिंह बावरी ने तो वो दुखवा गया, ठीक, ठीक सै भाई दुखवा गया। तो भाई बावरी केसरमल थारी सुनेगा, सोहल सिंह बावरी तो उससे की सुनेगा जो दुखवा के गया है। ठीक है, बावरी केसरमल ने थम गद्दे तो धोक रहे हो भाई, दादा लाई सै, गद्दी का मालिक सै, वो तो भाई थारी फेर भी सुनेगा, मेर तेर करेगा। सोहल सिंह बावरी तो उसका जणाया होड़ साड़ है, उसका बैठाया होड़ साड़ है, हैं? तो सोहल सिंह बावरी तो पहला उसकी सुनेगा, बाद में थारी सुनेगा। करो दादा, दया करो, इब अपने पोता पर। हमारे में कमी थी कि उसमें कमी थी, क्या करें? ये हमने रास्ता दो भटकता ने। भाई, छोटी ही बात है, नू कही पांच कवाव देण में कुछ घसता कोनी। ना घसता कोनी। छोटी ही बात है। हाँ। पर एक नई लाग लगाण में तो कुछ घसता होगा। हाँ, गलती तो पूरा गलती है। देखो, वो मेरी सुनिए बात। नू तो ये पांच लाडू, पांच पिंडी एकला कौन खाओगा? जड़ा पांच पिंडी, पांच लाडू धरे गए, उड़ा पाचू ए आगे। पाचू आगे। आगे ना पाचू, पर फिर भी नाम एक का ही। नाम एक का। हैं? दुनिया कह इस बात ने, हैं? और भाई मेरे जिसा भी आके कह के भाई जड़ा पांच लाडू धर दिए, उड़ा पाचू आगे। तो फिर पाचुआ का नाम क्यों ना लेते? एक का ही क्यों नाम ले? एक का। बात के तो नू थी कि भाई हम इसने नहीं धोक पाऊंगे, ठीक, चाहे एक में करवाता हो, चाहे न्यारा करवाता हो, म्हारे तै पुगेगा नहीं। तू घर में फायदा करवा, और भाई इसका जो बनेगा हम तेरे थड़े पे पहुंचा देंगे। बस ये हमारी गलती। ठीक, बात तो थी कायदे की यो। दूसरी बात, फेर भी कोई ऐसी बात आ गई तो भगत का भी कायदा यो था, स्पष्ट नू कहण का कि रे भाई, यो फलाना देवता सै, यो धोकणा पड़ेगा, अर जी मानता होता बता दो ना, इसका जो बने भाई, मेरे थड़े का पहुंचाइयो, ना तो भाई काल ने थम मन्नै बुराई देओगे। क्यों भाई, भगतां नै दुखिया भतेरे अर दुखियां नै भगत भतेरे। समय का नहीं बेरा, बिगड़ गई ना, हैं? वही, वो देवता भी अड़ जा रहा क्या? ना नून कर, ना नून कर। बोला, मैं तो अपने ले जाऊंगा, घणा एतराज करोगे तो। पर तुम अपना देख ले, थारा क्या हाल होगा। डरा गया ना। तो बात सिर्फ छोटी ही या है ना, धोकड़ नै तो भाई सोहल सिंह बावरी और बावरी केसरमल बराबर का घुस्सा है। बराबर का है। हैं? बराबर है, हाँ, छोटे कोई ना। हाँ। दोनों बराबर है। दोनों बराबर हैं। और ठीक। दोनों है पाछा फिर और भी ताकत बन जाए हमारी तो। हैं? मैं सारी बात ना मानूं, पर बात के सै, एक नई लाग लगाण आली बात सै। हाँ। ठीक। अरे बावरी ना रूसै, सेवादार रूस जा घर का, हैं? कि अरे मेरे तै बिना बूझे थमने क्यूकर धोक लिया? ऐसा है बाबा, यो पहला आगे तो मत करिए। बोतल तो दिया ही ना करते। ओ, हैं, ठीक है, आगे तो मत धरिए। पिंडी, पिंडी दिया करते, उसकी बोतल और लाई थी मतलब। हैं? ये बोतल ला के हमने कोई दिन फिर भी वो मान ली, चलो बाबा कोई बात ना। भाई। ना तो पांच पिंडी और कढ़ाई बस ये दिया करते हम तो। सुन ले मेरी बात, इब वाहे बात आवा घूम के। इब थोड़ी बार पहले मन्ने भी कही थी और तन्ने भी कही थी कि भाई जो दादा लाई रीत सै, वो नहीं छोड़नी चाहिए। चलो तो भाई, चाहे किसे कारण के भाई चलो, एक बोतल पर बात अड़ रही है, हाँ, भला होवे है, भला होवे है। ठीक, तो ले भाई बाबा, या भी मंजूर। या भी मंजूर कर ली। ठीक, पर ना तो या बात भी अड़न आली थी कि भाई हमने कदा बोतल नहीं दी। तो भाई तू बाबा ने मना, आज क्यूकर बोतल मांग रहा है, जब कदा दिए ना, इसने लिए ना कदा बोतल, तो आज क्यूकर मांग रहा है? बस ज्यादा होगी गलती। चलो, जो होगी, जो गलती होगी, आगे का रास्ता। कोन्या देवा थारा। बिछड़ा आदमी के करे, दुखी होता। होगी म्हारे भी गलती तो दादा का रास्ता भी होए देगा, एक तो हमने दादा ही देगा। थारी याद में भगत कौन रह गया भाई? म्हारी याद में जी, म्हारे घर परिवार में तो कोई भगत नहीं था। थारी याद में कोई भगत नहीं रह गया। भाई कदे माई दूतनी किसे ने कोढ़ के भेजी थी। कोढ़? कोढ़ के। जो इस बेटी के गड़बड़ सै, वो कदे की सै। कदे कोढ़ के भेजी थी। समझाइए, समझाओ, खुल कर, ना बताइए रे। ये गलती है, दिक्कत बहुत पुरानी है। अच्छा। कदे भेजी थी करतब? बुरे के लिए भेजी थी। इस घर तक कदे? भाई, एक मर्दाना दिख्या करता, इब भी दिखा बंद हो गया। हाँ, दिख जा कदे कदे। और भाई, पर्दे की भी बात गलत हिसाब में दिख्या करता है। हाँ। जनानी दिख्या करती। हाँ। एक छोटा हा बालक दिख्या करता। हाँ, सच। माई दूतनी कदे भेजी थी कोढ़ के, वा आज ताई सूधी नहीं होई। जो माई की हर दूसरा भगत माई दूतनी की रोल काढ़ के दे है, सब काम करण लाग रहे हो, फिर भी हर दूसरा भगत माई दूतनी की रोल काढ़ के दे, रोला यो है, वा आज ताई नहीं पाई। कौन है? लुगाई है, आदमी है? ये इसके पीहर तै भेजी कि वो आड़े तै। भाई, थारे आड़े तै है। दादा जब इतनी बता दी तो मुंह बता दे, लुगाई है, आदमी है, है ना? ये गलत काम करा किसने? भाई, ये काम है आदमी के। ठीक ना, एक बात छोटी ही है। माई का कुछ रोक रख्या हो। लेण देण में कसर कर रखी हो। न्यू कहे भाई पूरा तो कुण कर दे? ना पूरा किसे तै होया, ना कदे होवे। ना जी ना। हैं? एक टहल पुगाणी है। हाँ। हैं? एक जुबान सै, तेरे घर में भाई ब्याह सै, सगाई सै, ठीक, कोई भाई डाठला हो गया, ले री माई, तू अपना भी ले। कोई उसके लेण देण में कसर राखी हो, माथा टेकण में, जात लाण में, ठीक, जिब तो भाई माई की रोळ आवे, के रे थमने मेरा दिया कोन्या। कोई भी भगत इस बेटी ने बैठाता होगा, हाँ। यो घुट जाती होगी। ना बोलना, ना चालना, ना और करना। जिस भगत ने इसके ऊपर ते पताशे तारे, इसका दूनी तकलीफ हुई। हाँ, न्यू है, तारे थे। मेरा राम होया, 2 दिन राम रहा। तो भाई माई तो आज की बिगड़ी और कोई बात के है, इसका करवा दिया, पर यो सुधारी कोन्या। इसकी बात सुधारी कोन्या। के री बकस इनने, पाछली बात छोड़ दे, जिसने जो भी करया, एक नई बात कहा। अर बावरी केसरमल, वो रूस गया इस बात ते। ठीक ना, वो खूब तो सहारा ला रहा था, खूब सब काम कर रहा था। यो छोरा सुधारया होड़ भी, हाँ। बावरी केसरमल का है, कोई किसे का नाम लिए जाओ, उसने सुधारया यो। और माई भी तो खूब पर्चे दिया करती भगत ने, तू नहीं तो। हाँ, कदे सीधी ना हुई, तू नहीं तो, वा भी खूब राजी थी। म्हारे तो ये जब तो छोरा थोड़ा वो है, भाई, पर्चे देण में और भला करण में फर्क सै। ठीक है, पर्चे तो भाई 2 दिन का मरया और दे देगा, पर्चे का के सै? इब कान कुबद, कान कुबद के होवे है, कोई सा भी देवता मेरे भगत तै रूस गया, ठीक, इब वो भाई उसकी तरह रखेगा, किसी का भला तो करेगा ही दूसरे का, पर इस नाल जाए रखेगा। तो वळ जाण आली बात सै। ना तो जब इसे पर्चे देवे थी वा, तो सब तै बड्डा पर्चा तो यो था ने कि काया ठीक कर। सही बात है। इसतै बड्डा पर्चा था कोई? हैं? जिसकी काया ठीक, काम धंधा ठीक, उसका भगवान ठीक। मैं तो बुलाई गई थी उड़े भगत के हाथ में। मेरा दादा ससुरा लेके गया था लेके। और कहो भाई। बाबा, हम तो ये देख, अब हमने तो जो पिछली बात होगी सो होगी, समझा? आगे का रास्ता बता दो हमने कि भाई यो न्यू कर दो तो बस। पंचायत, बात सुन लो, जिसा मेरे आगे राह आओगा, और जिसी मेरे तै बंदगी बनेगी, जिसी हथ जोड़ी बनेगी, भाई थारे नाम की जरूर करूंगा। हाँ। ठीक, मनाऊंगा। इब मने भिड़ते न्यू बूझी कि तेरी याद में भगत कुण था? तने न्यू कह दी, मेरी याद में तो कोई भगत था ही ना। तो ये बीमारी आ कित तै गई, जो दिखे भाळ तकलीफ होवे? देखो, मेरे घर परिवार में ना, किसी टाइम पे एक कालू भगत होया था दिल्ली, समझे? हम कित गए, आप कित की बात करने लगे? बहुत, एक टाइम हमारा, मेरे से छोटा भाई था, वो गुजरा था, वो कालू भगत के धोरे गए थे। उसके बाद में तो हमारा तो कोई भगत बना ही नहीं। नहीं, उसका तो कोई हमारे आगे मैं आई हूँ जब तक कोई मतलब ही नहीं। मने के कही, मेरी सुन ले, मने न्यू कही, घर में भगत नहीं, घर में भगताऊ नहीं, कुछ नहीं, तो इन रोगां ने ठा के कुण ले आया? किसी ने, किसी ने तो धकाए हैं ये। ठीक, बिना सारे इनकी हिम्मत नहीं, सारा माई धूतणी का, उसके सारे तै ये बढ़ गए। फिर ये घर में बालकां में तकलीफ करण लग गए, किसे का कुछ, किसे का कुछ, किसे का कुछ। कालका किसका सहारा ले रही है? कालका किसका सहारा ले रही है? इसका ये सहारा है। किसका? माई धूतणी का। सच है। ठीक, और किसे का सहारा कोई ना। ठीक है, सहजे यो काम करवा दे, ते ना माई धूतणी कोई ना कहे। ठीक है, थमने भी बेरा, पंचायत बैठी है, थमने भी बेरा और मन्ने तो बेरा ही है, यो किसी है। कोई ना दादा, लुगाई बार आपकी तो मानेगी, कोई माने। माई तो कर लेंगे। केसर बौरे ने बुला लो, वो। बाबा भेज दे एक बार बौरे। हाँ। केसर में। हाँ। बोला था भाई। बोल नागे गुरु की जय, बोल गुरु साल के डाक के मंगाले की जय, बोल 84 घंटा की जय, मदान चुगान की जय, बोल पिता राजमाता कपूरी की जय, बोल बाण शेडो की जय, बोल मुर्तल के दारे की जय, बोल दिल्ली तक चांदनी चौक की जय, शहर जय हो। जय हो। बोल काली माई की जय, काली के चक्कर की जय। जय हो। बोल माई धूतणी की जय हो। बोल ललता मसाणी की जय। बोल छोटू दादा भला। लखी सौदार भी प्रेत की जय हो। फिर बोल दारे पछोपरे की जय हो। बोल प्रकाश गुरु महेंद्र गुरु जय हो। बच्चा मत्था राम राम। हुक्म पंचायत करो। बताओ कौन सी दिन सवारी है? ना भाई, पेड़ पे ठीक है। बौरी के श्रवण नाम दे। जय बाबा की, जय बाबा की। हाँ, मत खा। बड़े हो भाई, बड़े हो, हुक्म। दादा राम राम। राम राम भाई, राजी। दादा। राजी। राजी। बने रहो भाई, बने रहो। सुधार कर दो। हाँ, तेरी रोल बताओ। तेरे दादा, तेरे बालक घणे दुखी हो रहे हैं। आंटी रुक जाओ, या तो बात कर लेण दे, आप बात कर लो। कल, कल बात। आप मत बोलो, अंकल बोल पड़ेंगे। ना, ना, ठीक। या बात है। मैं बाबा। क्यों रूस जाओ? मैं मैं तो क्यां तै रूसता भाई। मैं तो कोन्या रूस रहा। बाबा, तू रूस रहा जब भी तो ये काम हो रहे हैं। तू सूधा हो तो कोई ये काम भी ना होवे घर में। बाबा रूसा मत ना। बाबा। देखे। भाई, तेरे नाम पड़े हो। जब बैठ, जब भगत ए सब कुछ करेगा ना, तो जब भगत ए कर लेगा, फिर म्हारा के काम? बाबा, म्हारा इसमें कसूर तो कोन्या, वो भगत का कसूर है, म्हारा तो कसूर कोन्या। भगतां का कसूर सै। तो फिर म्हारा तो मन्नै किस दिन सजा, मेरी सुन ले। हाँ जी। मन्नै किस दिन तेरे तै धार मांगी है? ना, कोन्या मांगी। क्यों दी? वो बाबा, म्हारी गलती होगी। समझे? मन्नै सपने सार की माँ का मांगी हो? हाँ, ना। मन्नै घर में किसे बालक के जन्मा का मांगी हो? ना, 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 ना बाबा, ना। कोई सा तेरा सेवादार कह गया हो कि भाई बावरी धार मांगे है? ना, ना, ना। कोई सा तेरा पित्तर कह गया हो? हैं? कौन है तो बाबा? क्यां ताई दी? बस बाबा, वो गलती होगी बाबा। गलती होगी। बकस दे बाबा। पापा, बात करो ना बार बार। करवा गया कोई अपना। हाँ। बैठ के बात कर सुधीर डाल एक बारी, बार बार की। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बाबा नाराज हो रहा है। रही दूसरी बात, भाई, सोलसिंह बावरी सै। जब ताई मैं रहूंगा, वो भी धरती पर होगा। बिल्कुल रहेगा बाबा। हैं? बिल्कुल रहेगा। पर भाई, चौधर होगी, कित्ता होगी, अंगा होगा, कित्ता होगा। बिल्कुल। आड़े तो भाई मेरा होक्का, मेरी मरोड़ और मेरी चौधर। बिल्कुल। जय बाबा। है? चाहिए बाबा। तो भाई, बिना ढंग सर बूझे ताजे और कुछ करे, हैं? बाबा। सब क्यां बंधवा दिया। म्हारे तो म्हारी होगी मजबूरी। बाबा। बात करो, बात करो। बात अंकल की तेरा सही जी। जो कोई कितने भाई, बात सुन लो मेरी। कोई सा भी नू कहे कि भाई, इसतै फलाणा प्यावै है, इसतै ढकड़ा प्यावै है, इसतै मुकड़ा प्यावै है, हैं? बाबा। सुन ले मेरी बात। पापा रुको। मेरी सुन ले। सुन लिया करो। जो दारू पीता होगा, वो दारू पिया होगा। हैं? जय बाबा की। इसके तो बेरा ही कोई ना भाई, के नशे करे। हमने ना बेरा। गलती होगी बाबा। हैं? नू कही ना फलाणा प्यावै, ढकड़ा प्यावै, मुकड़ा प्यावै, बैठ। हैं? और फिर जब ही ना कोई हवा बाल प्यावै है, तो कोई हवा बाल इन्हें सुधार भी सके है। बिल्कुल बाबा। निरे बिगाड़निया ए बन रहे, सुधारनिया कोई नहीं। और कोई भाई अपने मन तै पीवता हो, तो उसका के रहा भाई? ना बाबा। उसका कोई रास्ता नहीं। कोई रास्ता नहीं। हैं? उसका राह बता दो मेरे ते। ना, ना। कि उसका भाई वो राह है। बाबा। एक दिन, 2 दिन, हफ्ता, 10 दिन, महीने, 6 महीने, एक देवता के करेगा, थोड़ा हा उसका मुंह फेर देगा। हैं? पर डांटना तो अपना जी है ना। बिल्कुल बाबा। बतेरे भगत ते मेरे इसे हैं, जो पहले पीवेंगे फिर मन्ने बुलावेंगे, के मन्ने उनते कही है, पी के मन्ने बुलाओ? ना। हैं? बतेरे भगत इसे हैं कि भाई जब मैं सभा में आ जाऊं, तो भाई मेरे आगे होक्का धर देंगे। अरे बतेरे भगत मेरे इसे हैं कि जब मैं आ जाऊं तो सिगरेट बाल बाल कर देंगे। सारे मेल के भगत है बाबा। सै ने? हाँ। तब मैं के नू कहूं किसे ते कि ना भाई मैं हुक्का ही पीऊंगा, कि मैं सिगरेट पीऊंगा, कि भाई दारू पी के मन्ने बुलाओ। अरे बतेरे भगत इसे सैं, मन्ने बुला लेंगे, जिब प्याला मांगेंगे। सै के नहीं सै? सै बाबा। हैं? तू न्यू बता दो ने कि मैं भाई आके मांगूंगा, ला भाई, प्याला दे, प्याला प्या, भूखा मरूं मैं। ना, ना, ना। हैं? तो भगतां के आकरण सै ने। बिल्कुल। हैं? भगतां की चालत सै ने, जिस बलिया जो चला रहा है उस बलिया। भाई, चोर गेल्यां तो मैं चोर, ठग गेल्यां मैं ठग, ठीक, स्याणे गेल्यां मैं स्याणा अर भोले गेल्यां मैं भोला। मेरा नाम बावरी केसरमल है। जो जिस ढाल का भगत, मैं उस ढाल का। भाई, हम तो देख भोले हैं। ठीक है। हाँ, जिस ढाल का भगत, उस ढाल का मैं। ते मेरी तो यो रही है शुरू ते। ठीक, अर धरती पर पैदा नहीं कोई जो मेरी थै ढूंढ ले। ना, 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 कोना, कोना ढूंढे जा। ज्ञान सुख रहा। देखो, ये सुआ। आ जा बेटा। पलीती मम्मा, या ली पलीती मम्मा। बाबा रास्ता बता हमने, देख, तेरे साथ बोले बाबा, हम तो, देख, हमने नहीं बेरा क्या है। भाई, आज माई दूधनी की बात, फलाने की बात, ढिकड़े की बात, सारी बात लेकर के खड़ा हुआ है। हैं? ना आज तक पहले भी भगत आए होंगे, सारी बात हुई होगी, सारी चीज हुई होगी। इतने साल हो गए भुगतते, नू कही कि जिस माणस नै साल हो जाए ना एक चीज, एक विपता भुगतते, हाँ। तो उन अपने आपे में भी बेरा लाग जाए है, कुण सी खूट में के हो रहा है, अर घर में के खोड़ है, अर के नहीं। माई तै बढ़ के तू नहीं, अर तेरे तै बढ़ के माई नहीं। बाबा, भाई सुन ले। भाई, माई मेरी और मैं माई का। हाँ। ठीक, म्हारी तो बात है। हाँ। एकड़वासी रही इस बालक की, ठीक, और गर्भवत की। भाई, सालो सिंह बावरी धुकणा नहीं था घर में। चलो बाबा, कोई बात नहीं, तेरा भाई था। ठीक। वो धुक गया तो हम उसने मना भी नहीं करते, अब नहीं धुकते हम, पर बाकी रास्ता दो हमने। भाई, क्यों रोला केस है? एक तो चाल पड़्या पूरब तै, एक चाल पड़ा पिछम तै। हैं? बिल्कुल। म्हारी तो दोनों की या बात होगी। हाँ। मेरे गैल चार पीढ़ी तै धुकता आता, तो मेरे कण बण का होता। बिल्कुल। जो मैं उसतै कहता, वो काम करता। काम करता। हैं? वो तो भाई उसकी सुणा है। तो बाबा, वो तो आज भी तेरी सुनेगा। वो तेरे तै बड़ा भाई तेरा है, समझे? तू जो उसने मनाओगा, तो वो तेरी भी मानेगा। भाई, बात आड़े छोट बड़ाई की नहीं है, आड़े बात है बोल बचन की। ठीक, उस भगत के बोल बचन पुगावे वो। बात यो है। रे बाप, बताओ रास्ता क्यूकर मिला? ठीक है, छोट बड़ाई की बात थोड़ा है। इब गर्भवत सै न्यारी न्यारी, किते तो भाई उसकी गद्दी, किते मेरी गद्दी है। अरे भाई, जो म्हारे थान थड़े सै, हम धुक रहे हैं, उड़े तो हमारी पांचवा की गद्दी सै। पांचवा की गद्दी है। हैं? हाँ। हम के उड़े भाई, किसे का नू कहे, भाई, तू आड़े क्यों आ गया, तू आड़े क्यों बैठा? भाई सै ना भाई, धोरा बैठ। पर जड़े बात खाने की, रहने की आ जा, हक की बात आ जा जड़े, उड़े तो भाई, जड़े मेरा हक सै, उड़े मेरा ही रहोगा, जड़े तेरा, उड़े तेरा ही रहोगा। तो बाबा, तू ही हल करे, इसकी जगह दे। हाँ। तो भाई, बात कर भी हो, हाँ। हल हो है। वाह, वाह, झोटे, झोटे ले झुंडा का नुकसान। झुंडा का नुकसान क्यों करे? ये निस्तारा भी हो कुछ होगा। कर दे, वो कर दे राजा। कर दे गलती इनकी, माफ डाल दे इनकी झोले में। अपना करवा के कोई अपना गलती। हाँ। अरे, इनकी तो सादे भोले की होगी। पर कोई मेरे तै जरूर बूझो कि मने कितने छड़े हटाने पड़ेंगे। इनकी तो सादे भोले की होगी। अरे, बड़ो अंकल पाया मैं मांगो अपनी गलती। ना, ना, बैठ भाई, बैठ, बैठ, राजी रहो, बैठ। ठीक है। राजी बाबा, तू ये रख, तू आ लिया। बस अपने मालिक तो भूल गए हम तो अपने। हाँ। तू है अगवानी है इनका दादा, तू है करणिया। राजी रहो, बैठ। कौन है तेरे बिना इनका? अरे। गंडे रोले ना रोल। हाँ। सुन ले मेरी बात। वो करगा गलत काम उसने। माई धूतणी भी इस घर में मेरी होती होड़ सै, कदे कदी नहीं बोल्या। ठीक, आई होड़ सै माता धूतणी भी, बहू आगे ले। ठीक, ना कदे की कोन्या, वो भी मन्ने ओटी थी, वा मेरे कण बण की होगी। एक खाना बन गया उसका, हैं, बेटी गैल आई है, भाई चल बैठ तू भी। बैठ। ठीक है, पर ईका खाना के बण्या? ईका गुरुवास का खाना बण्या हो, इसका पंचायती खाना बण्या हो, इसका खाना यो बण्या हो कि किसे बेटी गेला आ गया दान में, इसका खाना कौन सा बणा, इन्ने बिठाऊं कित? बाबा। हैं? खाना की तो लड़ाई सै। बेटी गैल माई आ गई, दान में खाना बन गया भाई, दान मारी है। हैं? अन्ना खाना बन गया, इसका के अन्ना खाना बनावे कि भाई भगत दे गया, हमने ले लिया। हमने तो बेरा नहीं दादा इस बात का, पहले तो हो रहा होगा, हमारे के पहले के पता है, जो कर गया, वो कर गया, वो भले के कारण। ना, तो गंदा तो सोचा भी हमारा भला हो जो। भले कारण में हाँ भर ली होगी। हाँ, भर ली। ठीक है। तो बड़ा इनने के बेरा बेचारा है। अब इसका तो आप काटो नहीं बे। अपना चलो भाई, कोई बात ना। इनने गलती कर दे, जो डंड दे, इनका डंड दे दो, इनका अपना। बकस दो इनका अपना। मेरा नू जो भी अपना गलती सलती इनकी हो, बकस दो इनका, कह दो भाई, वो डंडा यू कर दियो तुम। बस। भाई, गलती डंड तो है, और हाँ, बस और के। कर दे माफ दादा, तेरे बालक हैं। ये वाले वास तो आप ही हो ना इनके। भाई, सुन लो मेरी बात। हाँ, बोलो। सुन लो अंकल। हाँ जी। एक तो अपने जी की बता दो। जी तो सुर दिया है जी। ना भाई, अपने जी की बताओ। आपके मन में क्या है? अपने मन की बताओ। मन की, हम तो सुख शांति चाहें बाबा। भाई, परिवार में सारे में सुख शांति। सुन ले। इसने धोकोगे, रखोगे। बाबा। बाबा, हम धोक लेंगे बाबा, कोई धोकोगे। समझा? धोक लेंगे, कोई खाना खाना, वो बात तो बिगड़ तो फिर। तड़के वो रूस के बैठे हैं, हम तो मना मार जाऊं भाई। ये बात भी सही है बाबा। भाई का तो दादा बक्सा हाँ। में भी। तब एक काम करियो। हाँ जी। एक बार। हाँ जी। मेरे थड़े पे बालकां ने लिए आइए। मुरथल? हाँ। ठीक है बाबा। ठीक है। ठीक है बाबा। और इसके थड़े पे भी माथा टेक लिए। ठीक है बाबा। और इसके थड़े पे जब माथा टेक ना, तो दो बात कह दिए कि मन्ने झोली में लिया है। उड़े ते भगत के कन्ने ते जो था सो था, इब मैं तन्ने मुरथल ते लेण आया हूँ। ठीक है। झोली में। ठीक। अर मेरे गैल चाल। ठीक। अर अपने भाई गेला बैठ और घर ने संभाल, जा मैं देख लूंगा ये। ठीक है, जय माता दी। ठीक है, मैं देख लूंगा इसने। और घर की लाइन सही चाल। ठीक है, राजी रहो भाई। सही है फिर तो, जमे। भाई, बिना खाने, जब ताई इसका वो खाना नहीं हटेगा भगत आला, जब ती बाबा यो सुधरेगा नहीं। ठीक है। इब मैं इसकी गलती के बताऊं भाई? भगत के बस में भगवान, भगत जिस बढ़िया चलागा उस बढ़िया चालना पड़ेगा, वचन दे रखे पंचायत ने। हाँ, बिल्कुल बाबा। सही बात है। ठीक है, तो भाई सोलह सिंह बावरी की तो बात नूरत सा कर लेगी। महाराज जी रो बेबे। भाई सोलह सिंह बावरी ने धोरै बैठा लूंगा। ठीक? ठीक। और भाई थारे काम कराऊंगा। बस बाबा, बस बाबा, के तक सुख शांति चाहिए हमने। हाँ, हमने सुख शांति चाहिए। हम दोनों ठीक रहिए बस। भाई, ये मन्ने जो कही है ना, ये थमने सुन ले, होठ तक ले आए। हाँ। ठीक, फिर यो आगे ते ईब नू नहीं कहा जागा कि भाई फलाना भगत दे गया था। ठीक है। ईब यो बात नू आवेगी कि भाई हमने खुशी ते, हमने खुशी ते मुरथल ते लिया है। ठीक है। ठीक, हम मुरथल तै लेके आए हैं झोली में। ठीक है बाबा। ठीक, और भाई मैं आप घलवा दूंगा इन्हें झोली। ठीक है, ठीक है। ठीक है बाबा। ठीक, मेरे थड़े पर माथा टेक कर जब इसके थड़े पर जाओगे, ठीक है। मैं कह सुन के सूधा पाधरा करके दूध धोया, थारे घर दे दूंगा। तुम्हारे घर तै सुधार होना था तो सही है, फिर हमने के सुधार चाहिए। समझानिया हुआ है। मानता भी म्हारे बाबा, म्हारे तेरे सिवा कोई कुछ भी नहीं है। सही बात है। जो कुछ है बाबा, तू ही है। हम तो जान भी मुरथल हैं। भाई, बात खाने की है, सबके हान्ने खान्ने हैं। हाँ, वो न मिलना। ठीक है, हान्ने खान्ने का रोला सै। ठीक, के रहे यो के लागे है, यो ताऊ लागे है, यो के लागे है, यो दादा लागे है, यो के लागे है, यो नाना लागे है। खान्ने सै ना सबके। सही बात है बाबा। हैं, सबके हान्ने खान्ने हैं, तो हान्ने खान्ने की तो लड़ाई है। मेरा तो खाना बणा बणा है, मैं तो कदे तै सूं भाई। कदे तै हो बाबा। ठीक, मैं तो कदे तै सूं, मेरा कोई खाना बुझणिया है कोई ना। पर जब कोई भी घर में नया देवता होगा, माई की जब भी बात उठेगी, माई की एक ही बात उठेगी, बस दान माई। हैं? बण्या हो सै खाना, कोई कम कह नहीं सकता। ठीक है, इस पर बार बार आंगली उठेगी। कह रहा, भगत छोड़ गया तू, तेरा खाना के सै? अब भगत भी गया। हैं? ना वो भगत आड़े, एक तो भाई उसने कोई चेला बनाया हो, चेला बनाया हो, गुरुवास में सोलह सिंह बावरी दिया हो, जिब तो भाई बात लागे, जिब तो बात मानी जा कि भाई यो गुरुवास से तो आ रहा है। अरे, म्हारा मानता भी ऐसे की रहनी चाहिए, सभी धमकी ना जाना। जो लाए वो लाए अपनी, आगे मत बोल रहे हो। ना, ना, ना। जो लाएगा वहीं की मोर। मुरथल की। मुरथल की, मुरथल जाओ। हाँ। हाँ, सफेद मानना जाओ। गए भी नहीं। हाँ, चले भी जाओगे तो फिर जोड़ के होगा, वो भी वही है। हाँ। सब जगह एक है, गिट्टा माथा टेक लो। वहाँ भी वही है। आत्मा का रोला है। नू बेरा है कि कदे पीर की रात जग्या करती। बिल्कुल बाबा। हैं? पीर की बाबा ऐसा था, म्हारे खुशी में एक बार जगी है, समझे, पीर की रात, ना तो कोना जगी। पीर की रात। हाँ, एक बार खाली। बड्डे ना रहे। हाँ, वो बड्डे ना रहे। हाँ, पीर पर जाऊं जरूर हूँ। सुन ले मेरी बात। पीर पर जाओ तो मेरी सुन ले एक बात। हाँ। पीर की रात जग्या करती। ठीक, सुन ले, आड़े की बात नहीं कर रहा, पाछे का बात बता रहा हूँ। ठीक, पीर की रात जग्या करती। ठीक। वो खाली एक बार जगी है बाबा, वो मेरे बाप ने जगवाई थी, हैं, और चाचा ताऊ तो मानते भी नहीं। हैं, पर बाकी मैं जाऊं जरूर हूँ आपके धाम पर, हैं, उधर पीर पे। ना कदे भाई पीर के पांच सोले कहवाया करते। हाँ, वो ठीक है। हाँ, होया करती। ठीक। ये कोई कुछ भी कह लो भाई, खुशी में जगा दी नू, क्या ताई भाई, वो लाग लगाणी कोन्या। सही बात है बाबा। हैं? वो है भी। ये कहण में बात आवे, तो भाई, पीर की रात जगा दी। हैं? पीर की रात जिसका यो होगा, पूजता, धुकनता, जिसका मानता होगी, वो ये रात जगाओगा ना, सारे न जगाते। हाँ, यह बात भी सही है बाबा। ठीक, तो वो कौन सी खुशी में जगा दी? कौन सी खुशी थी वा जो पीर की रात जगा दी? की हुआ तो सही बात अरे, वो कमलेश ना करया था। हाँ। वो पीर बाबा पर गए थे, वा नू कहा थी, काकू मांग्या, काकू मांग्या, 5 साल की बोली। हाँ। हर साल ना गई थी के फिर वो लगातार पांच बारी। राम भगत नहीं बनाई थी जब, वो भगत ने करवा दिया उसका भी उल्टा काम। काकू का भगत ने रात जगवाई थी। पर जगी है घर में, मेन बात यह है। हाँ। एक दूसरी बात, एक बात और, पीर के जाती जो बालक हो जा, गोरख की दया ते जो बालक पैदा हो जा, उनका तो लाग लागणी है लागणी। जो मिले उड़े ते, हाँ, या तो है। हैं, उसको लाग नहीं लगेगी। वो जिब ताई जीऊगा, मानेगा नहीं उसने कि मैं तेरा दिया ओड़ सूं। हाँ, नू है दादा। तो ये तो भाई कोई कुछ भी कह लो कि नू सै, नू सै, नू सै, खुशी में जगा दी, हर काम खुशी में ना होया करते। पर बाबा, या रीत भी होया करे। या बात ठीक है, मतलब हमने इस चीज का बेरा भी नहीं है, उनने अपनी तरफ से के करा है, के करा, क्योंकि हमारा लेन देन हमेशा रोहतक ही रहा है। हाँ, जो हमारा परिवार यो ही है। मतलब हमने उनते इसा कोए खास लेना देना सुन ले, जब बात कुणबे की आओगी ना, तब मैं तो सबका सूं। बस आप, हम तो अपने मेरी सुन ले, चाहे आड़े की बात हो, चाहे पाछे की बात हो, हैं? पाछे जितने भी रहते हो, आड़े जो रहते हो, आड़े ते लिकड़ के और किते और रहन लाग जा कुणबा, तो मैं तो सबका सूं। जिब इस कुणबे की बात उठेगी तो नाम मेरा आवेगा। ये भाई पूरे कुणबे में बावरी केसरमल धुक्का है। हैं? तो भाई जब कोई पीर की लाग लगाओगा और उससे पहले तो पीर की लाग चल रही तो कुणबे में नहीं घूमेगी बात है। हैं? भाई बागड़ का पीर मेरा और मैं उसका। बिल्कुल बाबा। हैं? मेरे ते फालतू कोई ना मानता उसने। ना। रही भाई सड़ू सिंह बावरी की बात, ठीक, एक बार माथा टेक आइए। ठीक है बाबा। और ज्यूकर तेरा ब्योंत हो, मैं टाइम नहीं धरता कि महीने में, 2 महीने में, 10 दिन में, 5 दिन में, ज्यूकर तेरा ब्योंत हो। भाई जिसा भी तेरे ते बना उसा मेरा करना पड़ेगा। बिल्कुल करेंगे बाबा। ठीक, फिर इसने मैं अपने धोरे थानेसर बैठा लूँ। ठीक है बाबा, ठीक है। ठीक है? ठीक बाबा। और सुन ले एक बात और, बोतल नहीं होगी। ठीक है। ठीक है बाबा। ठीक है बाबा। और बढ़िया काम। ठीक है। ठीक है बाबा। और जब मुरथल ते इन्हें मना के लाओगे तो यो भी बोतल नहीं मांगेगा। ठीक है बाबा। ये बात सही है बाबा। ठीक है। ठीक है, ठीक है। इसका जिम्मा मेरा रहा। अगर ये बोतल मांग ले तो मन्ने पकड़ ली। ठीक। और भाई कोई ऐसा भगत ढंग ताणे तो दबावे, तो वो 14 बजे दियो। ना, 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 ना। हम आपके बताए रास्ते पर चल रहे हैं। हम तो बाबा जो कह दिया था ना, वो उससे बचा लेंगे। और कहो भाई। बाबा, इब इन बरतां में आराम दिखाओगे? हैं बाबा? भाई, बात सुन ले। बालकां में थोड़ा भाई, बालकां का आराम भी होगा। हाँ। और सारी चीज होगी। ठीक। एक फैट होगी, पक्की फैट। ठीक, मैं दूसरी ने मना दूंगा भाई। अच्छा। पक्की फैट। हाँ। ठीक, मैं दूसरी ने मना दूंगा भाई। ठीक। और जो कुछ भी इसके धोरे सै, इसका सहारा सै, इसके पंजे तले है, थमने नहीं सिर जागा भाई। चाहे हांडो पकड़ में। बाबा, यो कालका का भी बताइए, एक बारी के हो रहा है? मन्ने और के कही? अच्छा, उस टाइम। उससे की तो बता। उससे की गेला है ना, हैं? उस टाइम पर। मन्ने और के कही?